ଉପରେ ଚମଡ଼ା ଖୋଳ ଭିତରେ ହାଡ଼ କଙ୍କାଳ ପୂଜ ରକ୍ତ କଫ ମଳ କୃମି ପୋକ ମାଳ ମାଳ ଆକୁ ହି କହୁ ତ ଦେହ ଆକୁ ହି କହୁ ଶରୀର ଆକୁ ହି ମଣୁ ତ ରୂପ ଭାବୁଛୁ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଦେହର ମାୟାରେ ବାଇ ସାରା ଜଗତ ସଂସାର ଏଇ ଦେହ ପାଇଁ କିଏ କରେ କେତେ କାରବାର ଏଇ ରଙ୍ଗ ରୂପ ପାଇଁ କରେ କିଏ ଅହଙ୍କାର ଏଇ ଦେହ ପାଇଁ ପୁଣି ଯେତେ ପାପ ନାର ଖାର विचित्र ए माया विचित्र संसार बाई धर बड़ विचित्र ए मनीष जाति बाई धर प्रशय देले से मुंडरे चढ़ीब बाई धर प्रशय न देले पछरु टाणीब बाई धर किए मोर सिए मोर भाबु दुनियाटा तोर किए प्रिय सिए प्रिय भाबु सभी निजर पिता माता पुत्र कन्या किए तोर परिवार किए बंधु किए शत्रु किए पाख किए दूर प्राण चाली गले जिए जहा बाटे बाई धर कहा पाई किछि अटकी जीवनी बाई धर पंजुरी भितरु पक्षी उड़ी जीव बाई धर।